अरे तो बीजेपी कर सरकार चलातीस, तो आज बीजेपी सरकार चलातीस, तोर हाथ में सब कुछ है, पावर है। और पावर रहे कि आज तो आंदोलन करबे का क्या संगे आंदोलन कर, के अगेंस्ट में आंदोलन कर? पर तोर आदमी मान के तो आंदोलन करवातीस, का लगिन आंदोलन करवातीस? हमने ऐसा भी सोचे पारिल नहीं कि जेखान तक आंदोलनটা ঠিকই চালাতে একটা লেভেল में তো ঠিকই চলতে ঠিকই है, তোর আদমি যদি वहाँ ঢুকাই के রাখি আর যেখানে আন্দোলনটা তোর গাদি যে খতম হই বলকে তো सोचबे, সেখানে তোর আদমি লাগাই के तो आंदोलन के भीतिग्रस्त करे खोजतिस। रूपेश गोवाला डांगोरिया बीजेपी के अगेंस्ट में आंदोलन कर लेगा, लास्ट में बीजेपी से टिकट ले ले। चाहे जनजाति को नाइस जे हमने नहीं पाती, कहीं ना कहीं एहे एमपी एहे एमएलए मानकर हाथ रहे जे हमनी के माने बाधा देवल जाए। और जे सब भी आज ट्राइबल संघ में आए और যদি उमन के पूछ देबो तो तमनी के জনগোষ্ঠী আসাম कर लगिन का कर लग তুমি জবাব দেওয়া কথা। I 200 বছর, এই 200 বছর में যদি আমার যুবক যুবতীকাই ডক্টর হইত নাই পারতাই নাকি, ইঞ্জিনিয়ার হইত নাই পারতাই নাকি, ভাল টিচার হইত নাই পারতাই নাকি? কারণ একটা समय में अपन सपना के खत्म कर दे दिया है। अपन सपना के खत्म करके आई के ऊ बागान में जाके काम करे के दिया। एसटी भी देवा, फुल एसटी, माटी पाट्टा भी देवा, ফুল পাট্টা, মানে একদম পাট্টা, वहाँ कोनो মানে ভেজাল হয় नहीं। দৈনিক মজুরি भी বৃদ্ধি করা তো টোটালি 551 টাকা, 1 টাকা भी कम हुई होले तो आधा हुई। और सरकार का बात सरकार हमनी के पता नहीं दिलक का लगी नहीं दे, कारण চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থাৰ ৰকম সংগঠন আহে, অসম চাহ মজদুৰ সংঘ আহে, যেখান আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ বাদ কেছে। Welcome to our podcast दादा। केरकम आहे सर? बहुत बढ़िया है और वर्तमान हेल्थ भी ठीक है और संगठन का काम काज भी बहुत भल से चालू है। Thank you. যেহেতু দাদা তুই সেন্ট্রাল लेवल में as a president हिसाब से काम করতে মই জানে খুলবো, মানে বর্তমান আমাদের দেখা পাতে তিনচুকীয়া, ডিব্ৰুগড় and other district में भी আমরা দেখা পাবো। আমরা জানিল কিছুমান প্ৰতিবাদ কাৰ্যসূচী আমরা করতে আহি, এই প্ৰতিবাদ যোনটা কাৰ্যসূচী কেतना গুৰুত্বপূৰ্ণ আমাদের জন্য? মানে একটা তো বাত হলা কি প্রত্যেকটো সংগঠন আইজ আশা হৈ গেলাক, চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থা হৈ গেলাক বা অসম চাহ মজদুৰ সংঘ হৈ গেলাক, অন্য जितना भी আমাৰ জাতীয় সংগঠন है, বিভিন্ন समय में हमनी प्रतिवादी কাৰ্যসূচী, ধৰ্ণা কাৰ্যসূচী বা हमनी के আন্দোলন কাৰ্যসূচী মান रहेल और ওটা একটা বেলেগ रहे जहाँ संगठन कर কর্মী মান যাইকে আন্দোলন করেন। আজ ধর্ণা কার্যসূচী হয়ে গেল, संगठन कर কর্মী মান যাইকে আন্দোলন করেন, মানে দিছপুর में হয়ে গেল বা জিলা में হয়ে গেল। কিন্তু এই যোনটা আন্দোলন निकले, এটা একটু গণ আন্দোলন, গণভিত্তিকের একটু আন্দোলন। আজ যেतना झन भी निकल के आवत हैं, आज केखो गाड़ी गाड़ी में लानल नहीं जाए, केखो पैसा दे के आज आंदोलन करे के लिए आनल नहीं जाए। आज एक समय में संगठन हमनी आवाज उठात रही, हमार जे हमनी के जनजातिकरण का जोनटा हमार अधिकार है के वो अधिकार के हमनी के पाइक लगे। चाह श्रमिक के दैनिक मजूरी आज का तारीख में 250 টাকা है, जे 250 টাকা से एक परिवार चालक नहीं पारेला, तो ओकर लगिन आज आदमी हिसाब से जियाई के रहे लगिन 551 টাকা বা 555 50 টাকা तक माने वृद्धि होए के लगे आज का तारीख में। आज हमारा आदमी मन बागान में काम करत है, रिटायरमेंट होता है और खत्म हो जाता है, कहाँ जाता है, कहाँ रहा होता है, कोनो ओकर आता पता नहीं के। आज 200 बछर कर हिस्ट्री में, आज 200 बछर बागान कर सृष्टि से 200 बछर कर हिस्ट्री में आज हमारा आदमी मन के सरकार का देलक, का दे है? এই 5000 টাকা जोनटा काल परसों माने अकाउंट में देते हैं, ये 200 बछर कर हिस्ट्री में सिर्फ 5000 टाका निके, ओकर मूल्य सिर्फ 5000 निके। आज हमनी के माटी कर ई माटी जहाँ हमनी कर आदमी मान इतना जुग जुग धर के बैठाई, इकर अधिकार हमनी के देख रहे, ये अधिकार ठुके हमनी के देख रहे। तो आदमी मान ई आंदोलन ठुके दिल से ले आए। आज आदमी मान निजे निकल के आवत है, संगठन आवाज देते ठीक है, किंतु संगठन जे समय में हमनी आदमी निकलाई के आने के लिए। सोचे लागत रहे। आज हमार आदमी मन बुझ पात हैं जे हमनी के का अधिकार लगे और ये आंदोलन के खनो रोके ना के। आज तिनसुकिया में शुरू होला, डिब्रूगढ़ में देखला एकटा बिखाल, उकर पीछे आने वाला समय में और पर्यायक्रम में प्रत्येक जिला में हुई। प्रत्येक जिला कर आज श्रमिक मन, आयो आबा मन, भाई बहन मन जे मन बगान में काम करे ना, उमन अपन अधिकार कर लगिन आवाज उठाई के अधिकार कर लगिन निकले करते। आज प्रत्येक जिला हदर में डिस्ट्रिक्ट में आए के आज काहेक लगिन मजबूर हो जाता है जे हमनी के मुफ्त में कोनो नहीं लगी, हमनी के मुफ्त में कोनो नहीं लगी, हमनी के धर्मा के बढ़ाए देवा, हमनी कीन के खबोई, हमनी के यहाँ कितना दिन हमनी गुलाम रह बोई। ये 200 बछर कर जेटू गुलामी, ये गुलामी जोनटा है, ये 200 बछर से हमरे के जे सिकड़ी में बांध के रखा, हमार हाथ गोड़ के, हमार जबान के, हमार मस्तिष्क के, हमार मगज के, हमार दिल के, एखान किंतु तो नहीं चली, हमनी बुझ पाती। ये जनरेशन ये बात के काहे खो जाते। तो सेकर लाई ये आंदोलन रोके ना के। ये आंदोलन जेखान तक हमार आदिवासी भाई बहन मान, सा श्रमिक, आयो आबा मान, अपन अधिकार नहीं पावाए, हक नहीं पावाए, सेखान तक ये आंदोलन नहीं रोके किंतु। तो ये इंकित है कि এটা একটু ইশারা कराल जाते और इके हमनी कैसन একটু हमार आदमी कर हमो मर्यादा और ये आंदोलन के भीतिग्रस्त करे के लिए भी बहुत निकल पाए, बहुत निकल पाए। ई आंदोलन के ई आवाज के खत्म करे के लगिन भी बहुत निकल पाए। किंतु हमनी संगठन हिसाब से हतर्क है के लगी, यहाँ बहुत पॉलिटिक्स ढुकी, हमार माঝে विभाजन आवी, किंतु हमनी के हतर्क है के लगी और हमार प्रत्येक जन आदिवासी साथ श्रमिक भाई बहन मन अपन दिल से सोचे के लगी जे सही का है के गलत का है के। सेखाने ये आंदोलन के एक सঠিক रूप हमने देख पारबई। और 26 कर आगे आगे सबको यही कहा था जे 26 कर आगे आगे 26 में आसाम के पॉलिटिक्स में का कहन एक जो बदलाव आने का है। आज 26 कर आगे आगे यदि आदिवासी मन कर ये अधिकार मन के সম্পূর্ণভাবে দেওয়াল নি যাতে, তো কিন্তু 26 में একটু বহুত গণজাগরণ और बहुत একটা চেঞ্জ মানে जरूर आवी। हमारे कम्युनिटी में बहुत धरोहर माने प्रतिवाद कार्यसूची आगे भी चल जाए, बहुत बहुत বছর से আমরা প্ৰতিবাদ কাৰ্যসূচী ৰাখি। আমরা দেখা পাই যিকোনো প্ৰতিবাদ কাৰ্যসূচী হাতে যখন আৰম্ভ করেছে ওটাকে বাধা দেয় জন্য কিছুমান অন্য জাতি বা অন্য লিডার্স কিলা কিছুমান মাঝে নাই। রিসেন্টলি আমরা দেখলি আদিত্য খাকলারি ডাঙরিয়া যিখন মন্তব্য দিলে আদের মানে বিরোধিতা হয়ে গিয়ে মানে যিগিলা মন্তব্য দিলে বলবা নেকি? একটা তো মই मोर जोनटा नजरिया है বা हमनी का जोनटा दृष्टिभंगी से हमनी कहे खोजाती এই जोनटा মন্তব্য আদিত্য খাকলারি ডাঙরিয়া প্রদান করতে বারংবার, এটা একবার নয় আগে भी कह रहे, बहुत बार कह रहे, যেখানে জনজাতিকরণ কার বিষয়টো আদিবাসী মানকার জনজাতিকরণ কার বিষয়টো উঠেলা, ছয় জনগোষ্ঠীর জনজাতিকরণ কার বিষয়টো উঠেল, তখন আদিত্য খাকলারি রকম নেতা মান নিকেল কে আবেন और জনজাতিকরণটো মানে হ'ব নালাগে, এইটো হ'ব নালাগে, মানে বিভিন্ন ধৰণৰ মানকাৰ একটা दबाव देत लगिन, सरकार के दबाव देत लगिन, মানে सरकार का थ्रू से একটা दबाव देत लगिन और এই প্ৰক্ৰিয়াটা আৰাম মানে যাইক নালাগে বলকে একটা মানে নিকলেল। হিয়া মই দুই একটু बात कहे खोजात हो जे आइज रौर मन का जरिए मैं कहे खोजात हो जे आइज प्रत्येक आदिवासी सह श्रमिक आयो आबा भाई बहन मन जाने लगे जे आसाम के मेजोरिटी कहे पारबो मैं নাই चाहें कि आदिवासी मन अपन पॉलिटिकल अधिकार पाओ, आदिवासी मन कर भूमि कर अधिकार पाओ और आदिवासी मन समान स्तर में दूसरा जनगोष्ठी का रकम समान स्तर में जियाए राखे कर मर्यादा पाइक लगे बोल के बहुत कोई नहीं सोचे ना। तो ওরকম এটা সংগঠন মান কার ভিতরে আদিত্য খাগলারি भी মানে কার মন্তব্য যোনটা है ও सोच हुआ है, কারণ। आज हमनी के सोचे के लगी जे एक ठो जनजातिकरण कर विषय टू लेके आज के देवल जाए जनजातिकरण। आज भारत के संविधान आर्टिकल 342 में का लिखा है और के सबके जनजातिकरण देवल जाए। जनजातिकरण देख कर एक प्रक्रिया है के जे एकदम पिछड़ाल जनगोष्ठी, जे सब जनगोष्ठी एकदम पिछड़ाल है वो जनगोष्ठी के बाकी जे सब जनगोष्ठी है ओकर संगे होमो मर्यादा से इकोनॉमिकली, सोशली, कल्चरली एके संगे डेवलप होई के उमन ज्यादा जाए पारबे। सेकर रास्ते ई शेड्यूल ट्राइब हिसाब से दे के शेड्यूल ट्राइब जोनटा है वो जनजातिकरण का मर्यादा दे के ओके किसुमान क्षेत्रों में आगुवाई जाए लगे एक प्रक्रिया है। तो ई चीज टू आज जदि आसाम कर भीतर देखबई हले आदिवासी मन सबसे पिछड़ा रहा है। हमरे आज सबसे पिछड़ाल गांव बस्ती कहले के करे के आदिवासी मन करे के, सबसे जदि दुखिया घर जदि आहे हले आदिवासी मन करा है, सबके जदि खराब परिस्थिति इकोनॉमिकली खराब परिस्थिति में आई हले हमरे आदिवासी मन श्रमिक मन है। और हमने प्रत्येक बार हमने काक बोल के कहा थी जे हमरे के बारंबार कहाल जाएला जे 200 बछर आगे चा कर खेती आस्ते चा मने उद्योग के बृहत चा उद्योग के मने बढ़ावा देख लगिन हमार आदमी मन के अनाल जाए रहे। आज ओहे मुंडा उरांग खड़िया संताल होल भील ये आदमी मन का है काई, आज झारखंड में है, छत्तीसगढ़ में है, उड़ीसा में है, उमन का है काई, उमन तो जनजातिकरण कर मर्यादा लाभ कई है, उमन एसटी है काई, जगह जगह में एससी है। तो हमनी वही चीज की हमनी मांग कर थी ने, कारण हमनी के यहाँ आसाम में डी शेड्यूल करल जाए, हमनी के यहाँ डी शेड्यूल करल जाए। हमनी जखन हमार आदमी मन के यहाँ शेड्यूल रहा है, हमार आदमी मन यहाँ शेड्यूल रहा है, किंतु हमनी के यहाँ डी शेड्यूल करल जाए। असम गवर्नमेंट है हमनी के डी शेड्यूल करला। और जो मतलब हमरे के यदि एसटी देवाल जाए हले माने हमनी के एसटी नहीं पाबोई, माने हमनी यहाँ एसटी पाए का योग्यता नहीं, ऐसा करके किसुमान स्टेटमेंट मन देवाल गला। और विभिन्न समय में जे हमनी के यदिও हमनी एसटी रही एखान हुआ से एरिया रेस्ट्रिक्शंस कर लगिन हमनी के एसटी देवाल नहीं जाए बोल के किसुमान रिपोर्ट मन में आवेला। तो आदित्य खाखलारी डांगरिया ये जे बारंबार स्टेटमेंट करते रहे ना, एक तो परिकल्पित भावे सरकारी कार षड़यंत्र है के परिकल्पित भावे आदित्य खाखलारी के आगे दिखे ठेल देन कोनो एक स्टेटमेंट, एक नंबर बात। दुई नंबर बात हलाक जे आज आदित्य खाखलारी यदि एकजन ह्यूमन बीइंग हेके, एकजन आदमी हेके, तो आज आदित्य खाखलारी कर जनगोष्ठी जे भी माने बड़ो जनगोष्ठी हो, आज बड़ो जनगोष्ठी कितना उन्नत हो जाए, कितना डेवलप हो जाए, हाँ बहुत डेवलप हो जाए। तो आज तो हमने भी प्रश्न करे पारिल ने जे बड़ो जनगोष्ठी तो बहुत डेवलप हो गल, एतिया तार जिखिनि प्राप्य তেওঁলোকে तो पाই গৈছে, এতিয়া অকমান বেলেগ জনগোষ্ঠীকো ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে চৰকাৰে চিন্তা কৰিব লাগিব। তো हमनी कहे খজাতি যে आदित्य खाखलारी कोनो माने हमार माई बाप ना लगे, संविधान के वो नहीं बना है। और आदित्य खाखलारी के पूछ के सेंट्रल गवर्नमेंट और स्टेट गवर्नमेंट हमने के एसटी नहीं दी, नहीं दी। तो आदित्य खाखलारी सब स्टेटमेंट कर के हमनिकार माঝে একটু বিভাজন বা हमनिकार মাঝে মানে একটা বেয়া পরিস্থিতি সৃষ্টি কারেকার যে মকসদ से वो कारत है वो चीज तो किंतु हमनी सफल नहीं दे। और आज हमनी के जनगोष्ठी कर फुल हक एन अधिकार है, हमनी जनजातिकरण कर मर्यादा पाइक लगे। और हाँ ये बात तो ठीक है जे उमान एक बात कहे खोजाতেন जे जनजातिकरण जे सब অলরেডি আহেন ওমানকের কোনো প্রবলেম নাই হয়ে লাগে, কোনো প্রবলেম নাই হয়ে লাগে, तो ओके सरकार तय करी ना, ओकर आसाम सरकार और भारत सरकार तय करी, आरजीआई तय करी। और प्रॉब्लम होएक लगी कि नी होएक लगी ओटा भारत सरकार और आसाम सरकार सरकार तय करबाई, ओके तो यहाँ से भाबू के दे के तो लाभ नहीं के, हाँ। तो सेकार लाई आदित्य खाखलारी कोनो फैक्टर ना लगे आज का तारीख में। और आसाम के आदिवासी, आसाम के साह जनगोष्ठी, असम केर ই বৃহৎ জনগোষ্ঠী जे हाड़े मासे रोदे पानिये काम करके आसाम के सहकी कई रहे, आसाम के रचना कई रहे, आज उके तोहनी जनजातिकरण मर्यादा देख लगी तोहनी के इतना टान लागत है। आज यदि मैं पूछ देबो तो तोहार जनगोष्ठी आसाम कर लगिन का करला, आज यदि मैं पूछ देबो तोहार जनगोष्ठी आसाम कर लगिन का करला। और जे सब भी आज ट्राइबल हंगो में आए, मैं यदि उमान के पूछ देबो तो तोहनी के जनगोष्ठी आसाम कर लगिन का करला, तोहनी जवाब देवा तो हमनी के का अवदान है आसाम कर लगिन, का अवदान है। कौन जगह पहाड़ भांगाला कि कौन जगह नदी करला कि कौन इंडस्ट्री करला कि का करला, कौन कोई रहा, खाली दूसरा कोई कराल टके खाता है, है कि नहीं। तो सेकार लाई किसुमान चीज माना है, हमनी भी कर माने दुख लागेल। हमनी के जनगोष्ठी के जेखन एक जनगोष्ठी यदि एरकम प्रतारणा करे ना, तो हमनी के भी दुख लागेला। हमनी के का कहा कि हमनी चाहिल कि हमी भी आज आसामीस होक बा मिसिंग जनगोष्ठी होक बा बोड़ो जनगोष्ठी होक बा कार्बी होक बा जितना भी जनगोष्ठी है, वो प्रत्येक जनगोष्ठी संगे हमनी भी खाप खाई के हमनी चाले खोजिला, हमनी भी इकोनॉमिकली आगे बढ़े खोजिला, हमनी भी कल्चरल डेवलपमेंट करे खोजिला, हमनी के भी छुआ पुता मन के हमनी इंजीनियर डॉक्टर माने IAS officer ACS officer हमनी भी बनाए खोजिला, हमार आयो बाबा मन कर भी सपना है। और सेखाने आसाम डेवलप हुई। माझे एक स्टेटमेंट दिले हिमंत बिश्व शर्मा आदर सीएम जे हमारा तो देख खोजे सरकार देख खोजे, किंतु अदर कम्युनिटी के गिला माने बाधा उत्पन्न हो रही जो ना हमारा देख नहीं पाते एसटी बाय एससी अदर कम्युनिटी के। तो एक কথা আমি কোনো বলে খুঁজি নি কিতা, যেহেতু ওরা বলতে हैं যে আমরা দেবই, কিন্তু আদার কমিউনিটি কোন মানে কমিউনিটি গিলা ওরা বাধা দেতে हैं। बाधा देकर कम्युनिटी तो बेलेग नहीं खेन तो ट्राइबल संघ है, ठीक है, ट्राइबल संघ कर संगे जितना भी कम्युनिटी है हमार, और केहो যদি पॉलिटिकली बाधा देते हैं, तो हमार नजर में ना, किंतु ई বস্তুটো I CM ডাঙরিয়া भी কাহেক পারেল, এটা একটা বাত है যে government of India and government of Assam, they have the guts, they should have the guts, they should have the guts to decide who gets what and when. बात तो लगे उठाই দেবে। হ্যাঁ, তো আইজ উমানকে ডিসাইড কৰে লাগিন আইজ কোনোবাই বেয়া পাবো বুলি মই দিয়া নাই, এটা কা কথা একে? What is माने संविधान में का लिखला है और तोनी के नीति आदर्श का कहेला। If you want the Assam to develop, if you want that the people of Assam should develop, तो ओकर लगिन का नीति है तोनी के, what the policy you have. দাদা এগুলা যেহেতু এখন তে কালিত কাকলারিকে যেরকম স্টেটমেন্ট যেরকম হলে হেমন্ত বিশ্ব শর্মা যেহেতু বলছিল যে আদার কমিউনিটি গিলা বাধা দিতে, এই বস্তু যদি আমরা মানে অলপ মিলাই বল তো তোদেরকে নাই লাগে নেকি বস্তুটা অলপ পলিটিক্যাল এজেন্ডা কিছুমান হ'ব পাৰে নেকি? ऑब्वियसली यहाँ पॉलिटिकल एजेंडा यह है, कारण आज आदित्य खाकलारी डांगरिया जोनटा बात करत है, आज हिमंत विश्व शर्मा डांगरिया जोनटा बात करत है, वो तो मिलला है। दूसरा कम्युनिटी मान बाधा माने बाधा करते हैं, से रास्ते हमने देख नहीं पाते ही। आज आदित्य खाकलारी बारंबार माने एकर विरोधिता करते हैं। और बहुत समय में हमने के हमार जनगोष्ठीটোকে कहाल जाएला, তেওঁলোকক তো মানে ইয়াত কাম কৰিবৰ কাৰণেহে আনা হৈছিলে, তেওঁলোকক মানে অসমৰ ইমান অধিকাৰটো কেনেকে আমি দিব পাৰিম, ইছান বাত মানকে कहाल जाएल। तो आज भी हमनी के बहुत जनगोष्ठी आहाय जेमन आसाम के খিলঞ্জিয়া हिसाब से आज भी हमनी के नहीं सोचे ना, किंतु हमनी आज हारे সমজুৱে आज आसाम के अपनाई लेही, आसाम के कल्चर के अपनाई लेही, आसाम के विश्व दरबार में खड़ा करे के लगिन भी दिन रात करके हमार आयो बामन काम करत हैं। किंतु ऊ जोनटा सैक्रिफाइस के केहो देख नहीं पाते हैं, ऊ सैक्रिफाइस के केहो देख नहीं पाते। और आज बहुत कोई चाहें कि माने एक सोच है कि आसाम में सबसे बृहत वर्कर्स में यदि आहेन हले हमार आदमी माना, हमारे आदमी माने। और आदमी मानकर एक सोच है। যে সব ওয়ার্কার্স মান যদি উন্নত হয়ে যাবেন হলে हमने কেকার উপরে রাজত্ব করব? সব ওয়ার্কার্স যদি পাইডলিকে ডাঙর হয়ে যাবেন, পয়সা পাতি হয়ে যাবেন, জনজাতিকরণ পাইকে একদম মানে উপরে উঠে যাবেন, তো हमने কেকার উপরে রাজত্ব করব? তো এই যে একটা শোষণ কারোয়া আর একটা যেকে শোষণ করাল যায়লা, এই যোনটা মানে সিস্টেম है, এই সিস্টেমটা খতম হয়ে যেত। तो स्वाभाविक बात है कि आदमी मानकर सोच विचार যে আদিবাসী মান, চাহ শ্রমিক মান যদি পাইড লিখ লেবেন, ইকোনমিক্যালি গ্রোথ হয়ে যাবেন, বাগান মে তো কাম নাই করবেন। তো এই যে মানে ক্যাপিটালিস্ট যেসব আহে, মানে ভয় করে। ভয় আহে। এই ক্যাপিটালিস্ট যেসব আহে, বাগান के मालिकाधीन যেহেতু চালত है, बड़का बड़का मालिक মান, और ये मालिक कर संगे के जोड़ाला है? पॉलिटिक्स जोड़ाला है। तो ইমানকার হাত से তো বৃহৎ জনগোষ্ঠী একটা हाथ से निकल जाई ना, হয় কি নাই? এই टाइप के सोच মান हमके लागेला, এই सोच মান আহে আর जेकर रास्ते माने हमार इश्यूज मान के डाइवर्ट कराल जाएला, हमार इश्यूज मान के पॉलिटिसाइज कराल जाएला, हमार इश्यूज मान के ইসান के মানে ছেন कर দেওয়া যায়লা আর আমার মাঝে এটা একটা বিভ্রান্তি সৃষ্টি করে লাগিন নিকেল কে হবে না। যেহেতু দাদা, আমরা বহুত বছর বছর সে আমরা প্রতিবাদ কার্যসূচি করতে I. এখন আমরা তিনচুকিয়া, ডিব্ৰুগড় আরো করতেই থাকবো। ওরা যেরকম বলি গেলা, কিন্তু হানদের পলিটিক্যাল লিডার্স কিলা भी হানদের এই সরকার মে আহেন, এমপি এমএলএ আহেন, কিন্তু আমরা দেখিল যে আপনি আমাদের ছাত্র সংগঠন কে লিডার্স মান হে মাত মাতেন। আমরা দেখলি ধীরাজ দাকে দেখলি, তো এরকম আমাদের লিডার্স মানকে দেখলি, আটসাকে, রাসাকে, এসএমএস কে, আমরা सब मिलके কামবিলাক करते हैं, কিন্তু পলিটিক্যাল লিডার্স যোনগিলা আমাদের কমিউনিটি के যেগুলা हैं, ওগুলা স্টেটমেন্ট বা और কোনো পোস্ট আমরা দেখা নাই পাতে এইখানে। একটা तो बात है, जे মান পলিটিক্যাল লিডার্স মান है, আইজ কামাখ্যা প্রসাদ তাসা হয়ে গেলাক বা পল্লব লোচন দাস হয়ে গেলাক বা हमनिकेर संजय किशन डांगरिया হয়ে গেলাক, রূপেশ গোয়ালা ডাঙর হয়ে গেলাক और हमार रामेश्वर तेली, रामेश्वर तेली भी है शायद एखन, रामेश्वर तेली हो गेलक। तो ऐसा करके जितना भी हमार लीडर्स मन है, मैक्सिमम ऑफ देम माने उमन बीजेपी के एमएलएस मन लगाए বা এমপিস मन लगाए। তো এই যে আন্দোলন হতে, এই আন্দোলনে কিন্তু স্পষ্ট একটু একটু মানে পাবলিক কার গণ আন্দোলন है, पब्लिक से এটা रेस है और पब्लिक का डिमांड स्वभावत है। और हिया যদিও আইজ পাবলিক भी নাই চাহতেন যে পলিটিক্যাল লিডার্স মান হিয়া শামিল হইত লাগে, কিন্তু উমান हमनी মোর দৃষ্টিভঙ্গি से মই কাহে খজব কি আজ প্রত্যেকজন ই লিডার্স মান, এমএলএ, মন্ত্রী, এমএলএ যেসব আগে भी रहा বা বর্তমান আহাই, ওমান জানেক লাগে যে ওমান कहाँ से लीडर হয়, who gave them the mandate, who gave them the mandate. It is not that they have proposed it to become a leader, but it is the public, the Adivasis, the public has given them the mandate. तो उस चीज के अंतर में राय के जैक लगे। आज যেখানে ওমান এমএলএ হয়ে গেলাই, এমপি হয়ে গেলাই, ওকার पीछे जनगोष्ठी के काम में जे ढंग से करेक लगे, आज जनगोष्ठी कर उ ढंग से काम नहीं होते। নিহলে আজ যদি হতাক सच्चे मन से যদি আমার জনগোষ্ঠীকার লিডার মান মানে पॉलिटिक्स में जाता है, হলে জনজাতিকরণ हमने देखने पाती। আইজ কম से कम 20 বছর আগে हमने জনজাতিকরণ পাতি, কারণ সবচেয়ে বেশি अगर এমএলএ বা এমপি যদি হয়, হলে একমাত্র আসাম में हमार জনগোষ্ঠীকার প্রতিনিধি সে হয়। কোনো বড় হোক, কার্বি হোক বা মিসিং হোক, সব জনগোষ্ঠী में দেখবে सबसे বেশি हमार जनगोष्ठी का सिंगल लार्जेस्ट माने जनगोष्ठी हिसाब से हमार एमएलए भी बगरा, एमपी भी बगरा हो है। और ओमान যদি सचमुच যদি काम करता হলে কিন্তু আজ हमनी সেখানে এসটি পাই যেতি। কিন্তু মই একটু বাদ भी कहे খোঁজাতো, অন the record হয়ে পড়ে, অফ the record হয়ে পড়ে, কিন্তু কিছুমান আমার তিন তথ্য আহে যে আজ জনজাতিকরণ আইজ যে हमनी नी पाथी, कहीं ना कहीं एहे एमपी एहे एमएलए मानकर हाथ रहे जे हमनी के माने बाधा देवल जाए, जेकर चलते आज हमनी नहीं पाथी। যেহেতু হিমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙরিয়া भी बोले जे এই प्रतिवाद में हांदेर सरकार भी सपोर्ट करते हैं बोले, हांदेर के सपोर्ट करते हैं। तो যদি সত্যি सपोर्ट करते हैं तो এরকম হাंदेर लीडर्स মান भी आहे যেনেকি এমপি এমএলএ বাইকে আহে হাंदेर कम्युनिटी से, ওদের সে ওরকম কোনো স্টেটমেন্ট কেন নাই আতে মোর ওইটাকে? এক্স্যাক্টলি। এখন डॉक्टर हिमंत विश्व शर्मा आसाम के मुख्यमंत्री डांगोरिया जखने आंदोलन मन चलत है तो कहा था कि हमनी के आदमी मन भी आंदोलन में हमनी कर भी सहानुभूति है और आंदोलन के हमनी सपोर्ट करे, जनजातिकरण के हमनी सपोर्ट करो थी, हमार आदमी मन भी है। तो ये हमार आदमी जे तो कहा थे या पब्लिक एग्जाम भी उमान कर आदमी नहीं। पब्लिक से केहो नहीं खेन, ওমানকার হয়তো দুই চারজন এমএলএ হইক পারেন, এমপি হইক পারেন, বা ওমানকার কিছুমান আদমি হইক পারেন দুই একটা, কিন্তু পাবলিক না খায়। ই बातटुके काहे कर একটাই অর্থ হলাক যে ই যে इतना बड़का जे आज आसाम में এটা ঐতিহাসিক যে আন্দোলন চালত হে, কেকरो कार्यकाल में ऐसा आंदोलन नहीं हुई रहे। आज কিন্তু डॉक्टर हिमंत विश्व शर्मा के कार्यकाल में जे आंदोलन होते, ई आंदोलन के जोनटा ट्रिगर है ने चालत है, इके कामती करे কাস্তে, ইকে লেভারেজ কৰে কাস্তে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বেলেগ কোনো শব্দ নাইকে যে আমাৰো মানুহ ইয়াত আছে বলকে, আমাৰো মানুহ ইয়াত আন্দোলনটোক ছাপোৰ্ট কৰি আছে। আৰে তই बीजेपी कर सरकार चलाथिस, तोय आज बीजेपी सरकार चलाथिस, तोर हाथ में सब कुछ है, पावर है, और पावर रह के आज तो आंदोलन करबे, काल के संगे आंदोलन करबे तोय, के करे गेस में आंदोलन करबे? सरकार के। और तोर आदमी मान के तो आंदोलन करवाथिस, का লাগিন আন্দোলন করবাথিস? हमनी ইসান भी सोचे পারিল নাকি যে যেখান तक আন্দোলনটা ঠিকই চালতে একটা लेवल में তো ঠিকই চলতে ঠিকই है, তোর আদমি যদি হুয়া ঢুকাই के রাখি চলে, আর যেখানে আন্দোলনটা তোর গাদি যে খতম হই বল के তুই सोचबे, সেখানে তোর আদমি লাগাই के তুই আন্দোলনকে ভীতিগ্রস্ত करे खोजतिस নাকি? होइक भी पारे, बहुत बड़का बड़का पॉलिटिक्स लगाए। তো সেকার লাই যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যদি কাহাতে যে মোৰ মানুহ, আমাৰো মানুহ, বিজেপিৰো মানুহ যদি আন্দোলন আছে, আমি কিন্তু বিশ্বাস নকৰোঁ, আমি বিশ্বাস নকৰোঁ আপোনাৰ মানুহ ইয়াত আছে বুলি। আপোনাৰ মানুহ যদি প্লেন কৰি আনি পেলাই ইয়াত থৈছে, তেতিয়া কিন্তু হ'বও পাৰে, এই আন্দোলনটোক ডাইভাৰ্ট কৰিবৰ কাৰণে হ'ব পাৰে কিন্তু। और ओकर लगिन हमनी हमार आदमी मान के সজাগ करेका जरूरी है। জরুরি है। ওরা বলেন যে আমরা সরকার, ওরা ওদের মতে হিমন্ত বিশ্ব শর্মা ওবাকে বললে যে ওরা সরকারকে এগেনস্ট नहीं करते हैं। এই কথাটা কিতনা সত্য? নাই, এটা তো হাস্যকৰ বাত থাকে নে। আজি প্ৰত্যেকটো আন্দোলন মে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা গ' বেক, BJP high high, BJP গ' বেক, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা মুৰ্দাবাদ, बीजेपी मुर्दाबाद। तो बीजेपी के कार नाम है के और डॉक्टर हिमंत विश्व शर्मा के कार नाम है के, হয় কি নহয়? তো যখন গোটা আন্দোলন নামে আপনি প্রত্যেকটো আন্দোলন में हमार आदमी मन वो स्लोगान देवाथेन, तो के गरियाथेन? बीजेपी के तो गरियाथेन। आज सरकार में क्या है? डॉक्टर हिमंत विश्व शर्मा मुख्यमंत्री के तो गरियाथेन, बीजेपी के तो गरियाथेन। तो एक एठो चीज मन के काई के एक पूरा आंदोलन ठुके अपने जे माने एकर आंदोलन कर जोनटा साप है ओके जे कामती करे खोजत है और अपने जेटू लाज पात है। आज माने মই काहेक लगे जे आज का तारीख में इतना गण आंदोलन आसाम में इतना डेवलपमेंट होते बोल के काहेक जात है, बीजेपी आई के आसाम कर इतना उन्नति हो जात है, आसाम कर इतना माने सबे ओना कोचा माने डेवलप हो जात है, ओकर पीछे भी ये आंदोलन का कहेला। आज तो हमार खाली जनगोष्ठी आंदोलन नहीं करत है, आज मोरान मटक आंदोलन करत है, कुछ राजवंशी आंदोलन करत है, प्रत्येक टू जगह में आंदोलन होते, तो तोहनी का करत है? তানিকুন এই লাজ বোলা বস্তুটো মানে মই সোচো না, এই লাজ আৰু ৰেচপেক্ট। একটা তো লাজ হয়েক লাগে যে মোৰ বিৰুদ্ধ মে যদি কেহ কাহত আয়, হলে মোকে অলপ লাজ লাগে। আৰু একটা তো ৰেচপেক্ট হয়েক লাগে। Every being a chief minister of the country, state, he should have the respect for every community. আজ যদি মই কোনো একটু কারত हो, আজ এটা আমার হামনিকার কমিউনিটি যদি কোনো একটু আন্দোলন কারত है, he should have the respect for that आंदोलन। वो आवाज के वो रेस्पेक्ट देख लगी। वो श्रमिक आयो आबा जे रौद बोरु माने रौद में इतना कड़ा रौद में 12 बजे कर कड़ा रौद में चौकी डिंगी रकम माने टाउन में खड़ा होई के जे आवाज उठा थे, मोके 551 টাকা देख लगी बोल के, मोके माटी पट्टा देख लगी बोल के, मोके जनजातिकरण कर मर्यादा देख लगी बोल के, वो आवाज के सम्मान देख लगिन। सम्मान देख कर माने दम आज डॉक्टर हिमंत বিশ্ব শর্মা कर হইক লাগি। ওকার যেটা পরিশ্রম, ওকার যেটা ঘাম, ওকে রেসপেক্ট দেখ লাগিন ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা कर হইক লাগি। और उठू निये खे सेका रास्ते अपने का कहा थे ओपुलंगा बात मान के करो थे। This is shameless. যেহেতু দাদা মই বিমল বৰাকৰ বাত বলবো। হান্দর বিমল বরা ডাঙৰীয়া একটা মন্তব্য দে রহে ঝুমুর जोना নাকি আপনার ডাঙর একটা পারফরমেন্স হান্দর গুয়াহাটি মে হলে ওটা ওয়ার্ল্ড গিনেস ওয়ার্ল্ড রেকর্ড একটা বই বলকে ওরা আগে মন্তব্য দিরা, কিন্তু এখনকার মন্তব্য এরকম হয় যে ওইটা জন্য নাকি ঝুমুর পারফরমেন্সটা হলে ওটা জাস্ট মানে একটা এন্টারটেনিং জন্য হে করা হলে, ওটা আমরা মন্তব্য নাই দিই যে আমরা গিনেস ওয়ার্ল্ড রেকর্ড হই বলকে কোনো মন্তব্য নাই দিই বলতে। এরকম সিস্টেম যে স্টেটমেন্ট এরকম আছে না। তো দেখি আমরা দেখা যখন ওটা হয়ে রহে, যখন পারফরমেন্সটা হয়ে রহে ঝুমুর পারফরমেন্স, হাই সেকেন্ডারি লেভেলের মেট্রিক আর হাই সেকেন্ডারি লেভেলকে যেগুলা ছোয়া মান রহে ল'ৰা ছোৱালীগিলা রহে, ওরা ওর উমান বি যায় রান মানে হিসাবে। আর ওরা জায়গায় কি করে ওদের মানে কিছুমান আমরা দেখা পালি রেজাল্ট গিলা বি আমরা দেখলি যখন বহুত মানে কম পরিমাণ হে এবার মানে আমাদের পাস করবে, ওটা বি এফেক্ট হতে পারে। তো এই যে যেরকম স্টেটমেন্ট এরকম পরিবর্তন মানে বেলেগ বেলেগ বিভিন্ন ধরনের আতে আহে। আর এই যে জন্য নাকি এক বছর একটা চল যাওয়া, মানে দেখো বাগান মে এখন আমরা যখন পারফরমেন্সটা হতো রহে, বাগান বন্ধ রকম হয়ে গেলে 3 बजे से 5 बजे तक আমরা কি করি স্ক্রিন প্লে আমাদের বাগান মে স্ক্রিন প্লে করলেন ঝুমুরটা এতনা ডাঙর সে হতে हैं। আর সবে মানে একটা হিস্ট্রি একটা ক্রিয়েট হয়ে বলকে ওরা ল'ৰা ছোৱালী বি আমাদের ল'ৰা ছোৱালী গিলা বি গেলেন কি জানে আমরা একটা হিস্ট্রিকার পার্ট হবে বলকে পার্ট হবে বলে। লাগলে এক বছর হান্দেরকে যাইক গে, কিন্তু এই জন্য নাকি হান্দের ল'ৰা ছোৱালীকে গিলার সঙ্গে দিনটা খেল খেলে রকম হলে এই বিষয় মে তোরা কি বলবো দাদা? ঝুমুৰ বিনন্দিনীকা যোনটো কনচেপ্ট শুরু হলে যেখান আৰু আসাম গভর্নমেন্টে মিনিস্ট্রি অফ কালচারাল ডিপার্টমেন্ট যেমান के द्वारा कराल गेला, तो in the initial stage में हमने যেখান ঝুমুর বিনন্দিনী যেহেতু সময় মে শুরু করাল যাত রে, সেখানে हमनी সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাই কিন্তু हमनी কাৰ প্ৰতিবাদ कर रही। प्रतिवाद का लगिन कर रही যে हमने বেয়া পাই के प्रतिवाद नहीं कर। हमने कहा थे जे इस समय में स्टूडेंट्स मार्कन exam matric and higher secondary का एग्जाम का समय रहे, ओके हमने কিন্তু বারংবার পত্র যোগে আর মিডিয়া के जरिए हमने प्रतिवाद करी। একমাত্র ऑर्गेनाइजेशन जे हमने प्रतिवाद करी के। दुख के बात আজ মই ই বাত মে চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থাকে বি টানে খুঁজব, অসম চাহ মজদুৰ সংঘকে বি টানে খুঁজব, কিন্তু এই দুইটো বৃহৎ সংগঠন আজ যদিও আমি একে সঙ্গে আওয়াজ উঠাতি, কিন্তু ও সময় মে কিন্তু এই দুইটো বৃহৎ সংগঠন আসাম के ওমান কিন্তু এই বাতকে কেতনা সিরিয়াসলি লেলাই মই নাই জানো না, কিন্তু ওমান টোটালি ঝুমুর বিনন্দিনী के में साथ दिलाए। उस समय में उठा होला और पूरा झुमुर बिनंदनी के गांवे गांवे जिलाय जिलाय एके কাম কাৰেক মে আমাৰ চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থা আৰু অসম চাহ মজদুৰ সংঘই যথেষ্ট মানে আগভাগ লৈকে छुआ मान के निकलाई के आन के छोरी मान के छोरा मान के निकलाई के आन के ये कार्यसूची के रूपायन करे में मदद कई है। हमने प्रतिवाद है लगिन कह रहे कि সময়টা ठीक नहीं रहा है एग्जाम्स कर समय, और ये एग्जाम्स कर समय में ये चीज के नहीं कह के तनिकुन মানে সময়টাকে अदल बदल करे लगिसिले बोल के हमने बात के रख ली। और सरकार का बात सरकार हमने के पता नहीं दिलक का लगे नहीं दे, कारण। চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থা ৰকম সংগঠন আহে, অসম চাহ মজদুৰ সংঘ আহে, যেখান আদিবাসী ছাত্ৰ সন্থাকের বাদ গেছুনি। পহিলা বাত হৈ গেলা। পহিলা बात होला যে झुमुर बिनंदिनी से world record, Guinness Book of World Record में नाम दर्ज कराल जाए बोल के एकदम प्रसार शुरू होला। और हमने भी ওটাই মানে সবে অল আসামে সবে ওটাই জানত रहें कि Guinness Book of World Record में माने जैसन बिहू डांस करके Guinness Book of World Record में नाम दर्ज कराल गेला, तो हमार बृहत जनगोष्ठीकर भी माने Guinness Book of World Record में नाम दर्ज कराल जाए। सब कुछ होला, सब कुछ होई के इतना बढ़िया अनुष्ठान कर लाई, बहुत बड़का अनुष्ठान गुवाहाटी में कराल गेलक, बहुत जन के बोलाल गेलक, न्योता देवाल गेलक। हमनी न्योता नहीं पाई, किंतु हमनी ब्याह भी नहीं पाई। ठीक है, हमनी के जंतु बात उत्थापन करे रहे, हमनी कह देली, बढ़िया होलक, सब कुछ ठीक होलक। पीछे हमने गम पाथी, पीछे बात तो निकल थे ने या कोनो Guinness Book of World Record में कोनो नाम दर्ज कराल नहीं जाए, कोनो विश्व वर्ल्ड रिकॉर्ड का कोनो प्रतिनिधि यहाँ आए के उपस्थित नहीं होए, किंतु उपस्थित के होला भारत के प्रधानमंत्री डांगोरिया, भारत के प्रधानमंत्री डांगोरिया नरेंद्र मोदी डांगोरिया उपस्थित हुए रहे। आरो उस समय में जोनटा একটা एडवांटेज आसाम, एडवांटेज आसाम के जोनटा একটা चलत रहे, एडवांटेज आसाम 2.0 साइड, वो एडवांटेज आसाम में विनियोग करे बा आसाम भूकर में जोनटा डांगर डांगर इंडस्ट्रियलिस्ट मान बिजनेसमैन मान आए रहे, तो उमान के अलग मनोरंजन करे कास्ते उमान भी प्रेजेंट कहा शायद रहा है उस समय में, मैं यदि माने मिस निके होले। तो झुमुर बिनंदिनी से एकमात्र हमनी जे देखली একটা তো একটা তাল মে একটা গান মে একটা একে সঙ্গে বৃহৎ একটা সঙ্গে একেবারে নাচাল একটা মনোরম মানে দৃশ্য हमने देखे पाली। ओकर लगिन मैं विशेष करके हमार प्रत्येक युवक युवती मान के ओमन के मैं किंतु माने धन्यवाद देव ना जे जोनटा कला है जोनटा कृष्टि है इके जे बचाई इतना बचाई के रह के इतना सिजिल से इतना डिसिप्लिन से ओमन जे परफॉर्म करे पाई रहे। और ये बात के जरूर देखवा है विश्व के बा गोटा एथी के देखवा है जे हमनी भी बहुत डिसिप्लिनरी आदमी लगी, हमें भी बहुत डिसिप्लिन आदमी लगी। हमनी पढ़ा लिखल नहीं कि हमारा आयो बाबा मन बागान में काम करे ना, पता ही तोड़े ना, but we are also discipline, we are also discipline. और हमनी भी माने हमनी कर भी माने एक उ माने कल्चर टू हमनी कर भी बहुत सहकिया है। वो चीज के जे देखवा है वो चीज टू जे प्रतिफलन है ओकर लागिन मैं किंतु प्रत्येक जन झुमुर बिनंदिनी में जवाल माने बहिन मान के भाई मान के मैं धन्यवाद देख चाहता हूँ। और किंतु कथा तो हलक जे एग्जाम कर समय रहे, गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड टा जनता रहे, Guinness book world of record में जेटु हमार आसरा रहे और सब छुआपुता मन ओहे आसरा करके भी जाए रहे, जाए रहे। जे हमार मन एक जन बाप के पूछल जाए रहे एक मीडिया में जे ओकर बा ओकर बेटी हर शायद हाई सेकेंडरी परीक्षा माने देता, तो ओके पूछल गेला का लगिन भेजल गेला, तो ऊ कहा थे जे लगले मोर बेटी अभी बार परीक्षा दे, किंतु इतना बृहत माने नाम माने हमार नाम एक कार्यक्रम माने जेना रिकॉर्ड हुई तो वो रिकॉर्ड में तो और एक बार नहीं हुई न होई एहे बारे हुई, तो रिकॉर्ड में नाम उत्थापन माने हमार नाम उठी मोर बेटी का नाम कमाई, तो सेका रास्ते इके सेका रास्ते अभी बछर लगले परीक्षा दे। तो ई जे सोच একটা रहे ई सोचটাকে কিন্তু ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙরিয়া বা বিমল বরা আমার কালচারাল মিনিস্টার ডাঙরিয়া और पूरा डिपार्टमेंट किंतु पूरा सरकार पूरा सरकार किंतु इतना खराब से माने हमारी जनगोष्ठी के माने झूठ बोलना है ठगला है माने ई बात के किंतु हमनी केखनो बर्दाश्त करे नहीं पारो थी। और किंतु दादा एखन मैं देखली हिमंत বিশ্ব শর্মা ডাঙরিয়া बोलते हैं जे যেহেতু এই ডাঙৰ মানে ওরা পুরা কভার আপ করে খুঁজে নিবি মোকে লাগেল মানে তোরা অলপ ক্লিয়ার করবার বাদ থাকে। ওরা বলতে हैं যে যেগুলা নাকি নাচনি গিলা যেগুলা নাকি পারফরমেন্স করলেন আমরা আরো লেগে যাবো তোদেরকে দিল্লি। বস্তুটা কিরকম লাগতে তোদেরকে, মানে অলপ বস্তুটা কভার আপ করে খুঁজতে হয় নাকি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া? অবভিয়াসলি, এখন যে सब चीज निकले, आइज जेमन जे सब झुमुर बिनंदिनी में जे सब नाइच रहन, जेमन पार्टिसिपेट कर रहन, आज बहुत हुआई कर बहुत छात्र छात्री रहन जेमन परीक्षा देख नहीं पारलेन। कल परसों गुवाहाटी में बोलाई के कि बृहत गण आंदोलन कर माझे गुवाहाटी में बोलाई के मन के 25,000 টাকা का जोंडा चेक वितरण और मानपत्र वितरण करे का से जे सब बोलाई रहन। और एखन ओहे जगह से और एक बात कहा जाते जे हमनी और दिल्ली में लेके विभिन्न देश का राष्ट्रदूत कर आगे माने हमार माने बेलेग बेलेग जनगोष्ठी का संगे हमार झुमुर के भी माने हुआ प्रदर्शन करबेन। तो डॉक्टर हिमंत विश्व शर्मा जौन ठू कारेक नाय पारेला उठाके नाय बोलेक लगे, और जौन ते कारेक पारिसला उके ते बोल और का, कारण आसाम के একজন মুখ্যমন্ত্রী লাগে शोभा नहीं दिल मने। तो आज विश्व रिकॉर्ड होई बोल के इतना ऊपरे उठाई दिले हमार जनगोष्ठी के, आज विश्व रिकॉर्ड नहीं करल, नहीं करेक पारले का लगिन, तो कितना बड़का बात है के। तो सेकार लाई ई टोटल जे फेलियर जोनटा हो है, गवर्नमेंट जोनटा फेलियर हो है, ई फेलियरटाके ढाके कास्ते और একটা মানে প্রতিশ্রুতি মানে যে আর অলপ কোনো দিকে লেইকে মানে মানে हमार का होल कि माई बाप मान মানে छुआ मान যেখান माई बाप मान डिस्टर्ब करें ने, যে মেলা ঘুরতে रहें ने, তো মেলা ঘুরতে रहें সেখান মানে একটা লেমচুস বা চকলেট একটা লাগি বলকে যেখান তো চকলেট দিয়ে দেন, বা কোনো একটা মানে দেলাই ইকে লাগি বলকে কাহা যে উখো দিয়ে দেন না, তো দুই একটা বস্তু দাম হয়ে যায় নে, যেখান দাম হয়ে যায় সেখানে ইকে লাগি বলকে যেখান বেশি দিগদার कर देन छुआटा কোন पुतला के लगी বা गाड़ी के लगी बोल के मेला में, तो ओके तो किन देख नहीं पड़ल तो घरे आई जान। কালি কিনতে পারবো। काली किन কালিটা নাই আছে। कालीटा नहीं आसेला, और ओके मेकअप करे कास्ते वो गाड़ी कर जगह में कोनो एक माने छोटो मोटो गाड़ी और एक आइन उना के माने बुझाइक लगिन उठा के दे देवाल जाला। कम दाम। कम दाम में भी जेने तेने वो बुझ के राहक माने। तो मोके लागेल जे डॉक्टर हिमंत विश्व शर्मा आसाम के मुख्यमंत्री भी आदिवासी मान के रकम बुझाए के लिए कोशिश करत है। तो हमनी के सब नहीं लगी। आज हमनी के आदमी मन कहता है जनजातिकरण देवा, हमनी के एसटी कर मर्यादा, माटी कर पट्टा और 551 हमनी कर वेज बढ़ाई देवा, पहला ये काम मान के कर देवा। तो अযথा किबा किबी में माथा मार के किबा किबी में पैसा खर्चा करे कर बदली এই কেইটামান हमार दाबी है, ये दाबी मान में अरे मान एकदम दिन रात बैठ के एक कार कर देवा कार कमी जनगोष्ठी के ये तीन ठो दाबी के पूरण करे पारा 26 कर आगे निहले जे हमार का दासा होए पारेला जनगोष्ठी आदिवासी चाह श्रमिक जनगोष्ठी हमनी के का दासा करे पारेला অলপ ওসব मन में অলप होमवर्क करे लगे कर के मने অলপ काम कर ले मैं सोचन बेसी ভাল है। और इसन प्रोग्राम हिया लेके हुआ लेके जनगोष्ठी के माने नाम कमाई लगी बोल के सब जे प्रतिश्रुति बा किबा दे के बा दुई एक टू कर के हमनी के भुलवाई जे कोशिश करेकटा मैं सोचन एटु ठीक नहीं होते। प्लस आइज हमार उ अनुष्ठान जंतु चेक वितरण अनुष्ठान रहे जुबल बिन और हुआ से एक जन छोड़ी कर्मकार जानकी कर्मकार आज जानकी कर्मकार के हमनी होला माने धन्यवाद देला। आज जानकी कर्मकार कहा था जे हमनी भी पढ़ा लिखा है और हमनी यदि बागान में ना काम नहीं करबोई तो ई घर के हमने रखा के नहीं पारबो। घर माने वो भूमि वो जमीन। आज हमार प्रत्येक जन पढ़ा लिखा बेटा बेटी माए माने पढ़ा लिखल बेटा बेटी सात श्रमिक आदिवासी कर ई परिस्थिति चलत है। आज हमरे बीए पास कर ली एमए पास कर ली किंतु चाकरी नहीं खे नौकरी नहीं खे। अच्छा नौकरी भी पाई गेली हमने किंतु कल my हा रिटायर हो गलक बाप हा रिटायर हो गलक ए बेटा तो आई के यहाँ रा नहीं होले हमने कहाँ जाबोई तो आई के तो ओके जो डॉक्टर बने भी मन है बा ओके जो इंजीनियर बने मन है ओके जो आईएएस पढ़े भी मन है साले उस समय में वो सपना के वो भांगे के लोग यहाँ। वो सपना भंगाई के वो आई के माने हुआ उ बागान हाजिरा में काम करेक लगी और उ छोटो मोटो घर 2x2 माने 2 क्वार्टर का जोनता रूम है और उ 1.5 माने 1 कोठा भी नहीं खे की जन आधा कोठा 1 कोठा का जोनता एरिया है उ जमीन के बचाए कास्ते उ घर के बचाए कास्ते वो अपन सपना के टूटाई के आए के यहाँ काम करेक लोग यहाँ होते हैं। हजार हजार जुबोक जुबोती का कहानी है। This hard story. It's a hard story. हजार हजार जुबोक जुबोती का कहानी। आज 200 बछर, ये 200 बछर में जो हमार जुबोक जुबोती का डॉक्टर होइक नहीं पड़ता है निकी, इंजीनियर होइक नहीं पड़ता है निकी, भाल टीचर होइक नहीं पड़ता है निकी, कहा लगे नहीं पड़ता। कारण एक समय में अपन सपना के खत्म कर देख लोग यहाँ होते। अपन सपना के खत्म करके आई के उ बागान में जाके काम करे लोग यहाँ होते। बहुत है हजार हजार। आई जुमान कहा था हमनी के 200 बछर कर ई गुलामी से हमनी के छुटकारा लगे। आज हमनी नहीं कहा थी, आज ओहे मन कहा था ये 200 बछर कर गुलामी से हमनी के छुटकारा लगी। हमार हाथ गोड़ में जो चेन बंधाला है, हमार मस्तिष्क में जो चेन माने बंधाला है, हमार मुख में जो माने ताला लगाला है, इकर से हमनी के छुटकारा लगी। হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু একটা মন্তব্য দিলে रिसेंटली अंदर लेन पटा लेके नवंबर 25 तारीख में और एक नीति नियम बनावे लेन पटा लेके बोले और बोलते हैं जे लेन पटा अंदर के देবেন এটা এসটি के एससी के बात बना। मुझे जाने कुछ जी अंदर जेहेतु छात्र संगठन के लीडर्स मान भी हैं तोरा भी आए अंदर कम्युनिटी के लीडर्स मान सब और कोनो आलोचना होয়ে নেকি ন হিমন্ত বিশ্ব শৰ্মা নিজে ওটা বস্তুটা নিজে নিজের স্টেটমেন্ট একটা দে। একটা तो बात है कि आज डॉक्टर हिमंत विश्व शर्मा केकरो संगे যদি आलोचना करत है, आज ई बृहत जनगोष्ठी कर केवल एकटा बा दुईटो ऑर्गेनाइजेशन संगे आलोचना करले नहीं हुई। आज यहाँ आटसा है तो SCMS है तो आदिवासी छात्र संगठन है और भी केटामान दुई একটা सब जनगोष्ठी माने माने सब जनगोष्ठी के प्रतिनिधित्व करान किसुमान संगठन है। आज যদি केकरो संगे बैठ के आलोचना कर रहे हैं ई बात के किंतु ऑफिशियली हमने नहीं जानिला, किंतु आज हिमंत विश्व शर्मा डांगरिया कहा थे जे हमनी बागान कर माटी कर पट्टा के देख लगिन कोशिश करबो। यह बात में मैं तो बात कहे खोजा था जे तरुण गोगोई सरकार जखन रहे, तरुण गोगोई सरकार का लास्ट जेटू टेनर रहे उस समय में एक काठा 3 लेसा, एक काठा 3 लेसा बागान कर आदमी मन के देव माने देख लगी बोल के एक तो उमन भी माने एक तो पॉलिसी बा एक तो माने पास कर रहा पास कर रहा है, किंतु वो वस्तु इन फ्यूचर में ओके कैरी कराल नहीं गया और जेहेतु इलेक्शन आई गया और चीज तो उतना माने नहीं होला तो इके चीज तो माने ढापाई के रह गया जे एक कोठा 3 लेसा किबा একটা ওসান माने प्रत्येक आदिवासी श्रमिक মানে आदिवासी मन के देवाल देख लगी बोल के एक मन एथी कर रहा है। तो एखान डॉक्टर हिमंत विश्व शर्मा ई बात के जे कहा थे जे बागान के आदमी मन के जोनटा एरिया है कि जोन जहाँ रहल ओकर पट्टा तो देख देबोई बोल के कहा थे और वो बात के अपने निजे कहाँ घोषणा कह रहे झुमुर बिनंदनी जखन हो रहे सेखने अपने घोषणा कह रहे। एखान हमने कहा थे जे रावरे मन आज पॉलिसी बनाबा बिल उत्थापन करबा बा कोनो एक माने सिद्धांत लेबा ओकर से हमार आदमी मन कर कोनो होय के नहीं है। हमार आदमी मन जखन तक अपन हाथ में जनता ऑर्डर को पीने आज आज अमुक कर नाम में इतना काठा माटी हाँ माने परमानेंट हिसाब से ओकर नाम में देवाल जायल गेलाक बोल के बा पालाक बोल के जोनटा माने लैंड होल्डिंग्स और सर्टिफिकेट हमनी जे उमन कर नाम में जखन तक निकला नहीं पार पाए सेखान तक किंतु ये बात तो होते है कि बात तो माने झूठ है के ना का है के उठो के तो आदमी एखन बिलीव करे ना खाए। तो सेकर लाई गवर्नमेंट ऑफ आसाम अगर देख खोजत है होले धूमधाम काम करा और धूमधाम देवा ये प्रसार करते करते माने इटा प्रसार उटा प्रसार करके एखन कोनो फायदा नहीं है। मोर पर्सनल लगे कि जेहेतु तोरा आगे बोल आगे बोलला তরুণ গগৈতে সমস্যা মানে এই বস্তুটা লাগু হয়ে রহে কিন্তু লাগু নাই হলে ক্যারি করা নাই গেলে কিন্তু আমরা দেখি 10 বছর তকলে তো বিজেপি সরকার রাজত্ব করলে এখানের মানে আসামে এখন কেনে ওই বস্তুটা উত্থাপন হতে হয় যে এখন আমরা দেব বলবে। ওদেরকে কি লাগে? এক্স্যাক্টলি। 10 বছর তো তো করে পারতে কোন একটা। हमार যোনটো আন্দোলন रहे, हमने के জনজাতিকরণ হৈ গেল, মাটিকাৰ পাট্টা হৈ গেল বা চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি। মই তানি কোন फ्लैश बैक में जाके हो जाता हूँ। तो कांग्रेस गवर्नमेंट যেখান रहे, कांग्रेस गवर्नमेंट के आशा कर बहुत बड़का, মানে একমাত্র সংগঠন হলাক যে आशा कांग्रेस गवर्नमेंट के মানে टक्कर दिले। और हमनी 2014 माने 12 से ही हमनी दरमा बढ़ाओ आंदोलन के हमने शुरू कर ली 2012 से और 2014 का समय में ये आंदोलन একটা ডাঙর গতি लेले 2014 का समय। और हमनी के एकदम सिस्टमेटिकली মানে যে हमार दरमा जे बढ़ेक लगे, दरमा माने दैनिक मजूरी जे बढ़ेक लगे, ओकर लगे आंदोलन करल गेलै। और हमारी आंदोलन के एक तो सिस्टमेटिकली कितना दरमा माने कितना बढ़ेक लगे, का बढ़ेक लगे और का लगिन बढ़ेक लगे, पूरा एक स्टडी करल जाय रहे। कारण हमनी इके हमनी केरला के जोनटू माने इथिया है, ओकर हुआ जैसो हमार श्रमिक माना है, उमन कर दैनिक मजूरी कितना पाए ना और हमनी के यहाँ कितना पाइले, ओकर एक तुलनामूलक भावे एक स्टडी करके, बहुत एक स्टडी करके एक आंदोलन हमनी गण आंदोलन के माने हमनी शुरू कर रही और इकर से गवर्नमेंट ऑफ आसाम माने हिल गेले। और एहे आंदोलन के অন্য অন্য সংগঠন অসম চাহ মজদুৰ সংঘ भी लेले, जनजाति छात्र सन्था भी पिकअप करले और অন্য संगठन भी पिकअप करले। যেহেতু हमार भी मकसद रहे जे हमनी आइज একটু आवाज उठाती, এই আওয়াজটো আইজ একজন আওয়াজ উঠাতি, এই আওয়াজটো ছজন উঠাইক লাগে আর একটু একটু বৃহৎ আন্দোলন হয়ে গেলে। আর এহে আন্দোলনকে দ্বারাইকে कांग्रेस कर समय में कांग्रेस गवर्नमेंट का फॉर्म करलक वेज बोर्ड, जेकर हमार डिमांड रहे वेज बोर्ड। वेज बोर्ड केखनो बनल नहीं रहे। आगे का तय होत रहे, वेज माने श्रमिक मानकर যেটা মজুরি যোনটো তয় होत रहे, ওটা CCPA, Consultative Committee for Planters Association, CCPA कहा जाएला, और यूनियन, ई दुई ठू बैठ के उमन का डिसाइड करत रहे। हमनी के दाबी रहे जे इटू नहीं होई, government should be a part of the होइक लगी। होइक लगी। होइक लगी। ओकर पीछे we force the government to make the wage board. Wage board बनल गेला, पहिला बार लगिन आसाम में वेज बोर्ड बनल गेला फोर्स से कांग्रेस गवर्नमेंट। When it's happened? এইটো अराउंड 2015, 15 16 कर भीतरे ओटू बनल गेला। ओकर पीछे ट्राइपार्टाइट टॉक होइक लगी, सीसीपीए रहेक लगी, गवर्नमेंट होइक लगी और मजदूर यूनियन होइक लगी, ट्राइपार्टाइट। आगे मात्र दुई जन मात्र टका तो ओहो सिस्टम टू करल गेला। और उस समय में देखबा सेखान समथिंग मने रहे, किंतु उस समय में 3 साल कर भीतरे 43 rupees the highest माने और श्रमिक और मजूरी माने वृद्धि हुए रहे 43 रुपीज 3 साल कर भीतरे। निहले आगे 3 साल कर भीतरे 5 टाका, 2 टाका इसन वृद्धि होते रहे। तो हाईएस्ट 43 रुपीज माने उस समय में वृद्धि हुए रहे, ठीक है। और वही चीज के माने वो समय का যেটো আন্দোলন ও সেখানে মানে একটু हमार वेज के लेके যেটো आंदोलन शुरू हो रहे, वो समय में बहुत कोई কিন্তু फायदा भी उठा। कारण मैं राउर का आगे भी कहा था जे ओहे आंदोलन के फायदा उठाले हमनी के माने रूपेश गोवाला डांगोरिया आंदोलन के कर के माने बीजेपी के अगेंस्ट में आंदोलन कर लेगा, लास्ट में बीजेपी से टिकट ले ले देख हैं। तो आंदोलन के कहाँ से कहाँ ले जाए पारे। सरकार जे आज 10 বছর कर आगे 2016 में, 2014 से बीजेपी सरकार आई गेलक ने सेंट्रल में, ओकर पीछे 16 में आसाम में आई गेलक। आरो हमनी के जे सब दाबी मान रहे, जैसन मैं कांग्रेस के समय में हमनी आंदोलन कर ली और हमनी के वेज टुके माने तनिको हलो बढ़ले, ओकर पीछे हमरा जनजातिकरण कर भी हमनी के दाबी रहे और ओकर उखे थी करके गवर्नमेंट ऑफ आसाम जखन कांग्रेस सरकार रहे, सेखन उमन का करलन, एथनोग्राफिक स्टडी के करलन। हमार जनगोष्ठी के, হয়তো जनगोष्ठी के एथनोग्राफिक स्टडी करके उमन सरकार भी हिने गिर गेलक और ओकर आगे आगे उमन का करलन, सेंट्रल के भेजलन। ओटा कांग्रेस का समय में कई कई रहे मन उठुके, কিন্তু हमनी धन्यवाद देख लाबो। और शायद एखान कांग्रेस যদি रहता और प्रेशर पता হলে शायद एखान तक हमनी एसटी पाई जाती। তো ই বস্তুকের ফায়দা থুকে যেহেতু নি হলাক, এসটি নাই হলাক, মাটি का पट्टा যদিও কাহাল যায় रहे নাই হৈ যায়। নাই হলাক, কোনো নাই হলাক। তো বিজেপি সরকারে একার মানে এহে ভেকুমটাকে, आदमी कर माঝে যেটা ভেকুম है ने, का खालीपना है, का चाहत है, वो चीज के पूरा स्टडी करके देखला जाए आदिवासी मन, सात श्रमिक मन के ई चीज टू लागी। तो उमन प्रॉमिस करे शुरू कर लाई जे बीजेपी तो कांग्रेस तो कोनो करे नहीं पड़लाक, हमनी बीजेपी के देवा, हमनी 6 महीना में, 6 महीना में हमने तोहनी के एसटी दे देबो। आशा के तो लिख के दे दिलाई। सर्बानन्द सोनोवाल, प्राक्तन मुख्यमंत्री डाঙरिया, लिख के दे दिलक। और ओहे लिखाल में पूरा प्रसार करे, माने जे बीजेपी आवी হলে एकदम हमनी के माने देवे करी, बोगा कागज में लिख दे है, देवे करी। और आशा के भी माने मोटिवेट करल गेलक। और ओहे 16 में उमन 6 महीना कर भीतरे যদি देख पारताই বা দেবই গে कहलाई, तो आई 6 महीना केটা 6 महीना गेलक बारू? 20টা 6 महीना गेलक। 20টা 6 महीना गेलक। কিন্তু ওই 6 মহিনা নাই। তো ও 6 মহিনাটা নিয়ে আহে, কিন্তু এখনো নিয়ে আহে। আচরিত বাত একে। কিন্তু আমরা ভুলাইবি নাই লাগে হিমন্ত বিশ্ব শর্মা, যেহেতু তোরা বললা যে তরুণ গগৈ। কিন্তু हमार हाथ में কিন্তু 6 महीना है। হ্যাঁ। हमार हाथ में কিন্তু 6 महीना है। तनी तो 6 महीना के भुलाई गेला। आज नवंबर के, हमने अक्टूबर में आई, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल में इलेक्शन है। ये 6 महीना हमारे हाथ में है কিন্তু। और ये 6 महीना हमनी बहुत बड़का डिसीजन लेके पारबो। हिमंत विश्व शर्मा और ओकर सहयोगी, माने सहयोगी जितना भी है, सोचे कर लगिन तैयारी करेगा है। एक हाथ में देवा, एक हाथ में लेवा। लेवा। আধুরা দেবা, আধুরা নি পাবা, কোনো নি পাবা। ফুল দেবা হে ফুল পাবা। तोहनिकर हाथ तो, तोहनिकर तो फूल है के ने, तो फूल देख लगी हमनी के हल है फूल पाबा। हाँ, एसटी भी देवा, फुल एसटी। माटिकर पट्टा भी देवा, फुल पट्टा, মানে একদম পাট্টা, আর वहाँ कोनो মানে ভেজাল होइक न लगे। দৈনিক মজুরি भी বৃদ্ধি করা, তো টোটালি 551 টাকা। 1 টাকা भी কম হয়ে হলে তো আধা হয়ে যায়। তো ফুল দেওয়া, ফুল ले যাওয়া। তো 6 महीना तोहनी নাই देला, तोहनी कर মানে 6 महीना में देबई कही रहा, एखान हमनी 6 महीना में देती तोहनी के। আমরা এতনা আশাবাদী কেনে মোকে লাগল, তোরা বললা যে তরুণ গগৈকে সময় সে এই বস্তুগুলা চলতে है। কেনেকে হিমন্ত বিশ্ব শর্মা আমাদেরকে বুলাইক নাই লাগে, ওই তরুণ গগৈকে সরকার সময় সে ও মানে মন্ত্রী হইকে রহে। আহে। আহে, এখন বি এখন ও সিএম হইকে আহে। তো ওইটাকে যেন আমরা কে যেন বেশি আশাবাদী ওটাকে জন্য লাগে। হ্যাঁ, এখানে কেনেকি জানে হেন বস্তুগুলা ও আগে সেই গম পাতে হয়, কিন্তু বস্তুগুলা ও আমাদেরকে নাই দিতে হয়। তোদের কি লাগে, ওইটার জন্য আমরা বেশি আশাবাদী? आज आसाम के पॉलिटिक्स में যদি सबसे বেশি পলিটিক, মানে सबसे বেশি যে রাজনীতিক জীবন কাহলে আপনি কাহে পারিল ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা। কেহ হয় পারে বুড়া বুড়ি হয়ে গেলে কাটতে কাটতে, কিন্তু পলিটিক্যালি অ্যাক্টিভ আর পলিটিক্যালি মানে একদম সাউন্ড, মানে কাহে গেলে ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা। আর এই প্রত্যেক জাতি জনগোষ্ঠী কের संगठन, नेतृवर्ग सब जन के पाए, आदिवासी जनगोष्ठी के भी वो भाल से पाए। और कांग्रेस में रहे के समय भी वो ऑलमोस्ट माने सेकेंड सीएम, उतना तो पावर वो रखत रहे हाथ में। और वो पावर যেহেতু রাখত রহে, ও প্রত্যেকটো জাতি জনগোষ্ঠীকার নার্ভ কে ও। जानो जानल, आइजो जानल। और जेकर चलते आइज के कौन जगह में धारेक लगी, कौन संगठन के लीडर के कैसन करेक लगी वो जानल। Thank you दादा, हमरे ए पॉडकास्ट में एज ए गेस्ट सीख जाने। और मुई लास्ट मुई तो देखे जेहेतु हमरे एक बृहत एक आंदोलन चलते हैं। ये आंदोलन के विषय में माने तोरा जो हमरे कम्युनिटी के जिगला माने लीडर्स माने है बा यूथ है, जिगला हमरे कम्युनिटी के आदमी माने है, उधर के कोनो जो मैसेज देखो बा, प्लीज वो लोग मैसेज ता हमरे के दे बार। I personally would like to thank you, your team, you are doing a marvelous job. और मन के धन्यवाद देख चाहता हूँ। और ये जे गण आंदोलन जेटू तिनसुकिया से शुरू हुई के खान डिब्रूगढ़ में माने शुरू होला, उकर पीछे और भी विभिन्न माने ढेकियाजुली हो गया और चराईदेव में हुई, उकर पीछे बिश्वनाथ चाराली में, जोरहाट में, लखीमपुर में और विभिन्न जितना भी जिला मन में जे हुई। और ये आंदोलन में जितना भी निकल के आवत हैं, आदिवासी सासों में यूथ मन जितना निकल के आवत हैं, माए बाप मन जितना मन निकल के आवत हैं, मैं एक यह मैसेज के देख चाहत हो जे राउर मन ये आंदोलन कर हाड़ है का, राउर मन ये आंदोलन कर मास है का, राउर मन ये आंदोलन कर खून है का, राउर मन ये जे धड़कन जोन है के, ये आंदोलन कर धड़कन राउर मन है का। और राउर मन जेतु चिंता चर्चा से, जेतु सोच से आज निकल के आवत था, हमनी सक्सेस हो गई। किंतु मैं और एक बार अनुरोध करबो जे हमनी ये आंदोलन के भीतिग्रस्त होके देखना लगे, हमनी ये आंदोलन के डाइवर्ट होके देखना लगे, ये आंदोलन के माने छिन बिन होके देखना लगे। हमनी शांतिपूर्वक हमनी के आंदोलन करेगा, हमनी के शांतिपूर्वक मर्यादा से हमार आवाज के हमनी के सरकार ठिन उठाए, भारत सरकार ठिन उठाए के है, असम सरकार ठिन उठाए के है। हमनी के आंदोलन डिजिटली भी चलेगा है और हमनी के डिजिटल आंदोलन गोटा विश्व में हमनी के दुख दर्द के हमनी के डिजिटल आंदोलन के द्वारा हमार दुख दर्द के हमनी के देखाएगा है। आज सोशल मीडिया का युग है के आज हमनी के प्रत्येक ठो आंसू के कीमत, आज 200 बछर के आंसू के कीमत का है के। आज हमार माए बाप मान कर जे परिश्रम करके आज आसाम के इतना सोहकी कर लाए, आसाम के हुनर रकम बोल के बना लाए, उकर हमार रिवार्ड हमनी के का पाथी। आज रावरे प्रत्येक जन आज युवक युवती मन आज पढ़ लिख के जे तानिकुन आगे बढ़े खोजत है बा आगे बढ़े जात है, रावरे मन सोचा राउर कर माए बाप मन कितना परिश्रम कर है। आज ये आंदोलन कर जरिए आज सबको एकत्रित होने लगी, कहाँ पढ़े लिखे जाही, हमने पढ़ा लिखा जितना कोई आई जे मन ड्रॉप आउट हो जाई हमने आंदोलन में जोड़े का है, पढ़ा लिखा जितना ही हमने आंदोलन में जोड़े के, माए बाप हमने सबके आंदोलन में जोड़े, किंतु हमार अपने मान मर्यादा से हमार डिसिप्लिन से सरकार के हमने के आवाज़ उठाए का है। हमार आवाज़ एकटाई होए लगी जे हमने के माटी कर पट्टा हमने के देख लगी, हमने के मजूरी सात श्रमिक के दैनिक मजूरी 551 टाका हमने के देख लगी, हमने के जनजातिकरण बस शेड्यूलिंग हमने के कारेक लगी, यहटा हमने के आंदोलन के। और रावरे मान प्रत्येक आंदोलन में जखन भाग लेबा ये डिसिप्लिन के रखे लगी, किंतु हमार आवाज के भी बुलंद करे लगी, डिसिप्लिन रह के किंतु आवाज के कमती ना, हमने के आवाज बुलंद करे लगी। प्रत्येक आयो अब भाई बहन मान घर घर से निकल के आवत है और ई एक बड़का मैसेज प्रत्येक जाति जनगोष्ठी थीन पहुंचे लगे। तो मैं यह बात के मैं आने वाला समय में जे भी आंदोलन है, जे भी गणसमावेश है, और मन के दिल से भाग लेके लगिन मैं अनुरोध करबो। और हमार जे मांग है, हमार जे हक है, हमार जे अधिकार है, ये अधिकार के हमनी जल्द से जल्द लेगे सीखने पारबो जखन हमनी निस्वार्थभावे अपन स्वार्थ के छोड़ के हमने निकल के आए पारबो। ये आंदोलन कोनो एक माने कोनो एक संगठन का। केवल एक नेतृत्व से नहीं होते। ये आंदोलन राउर मान करे, ये आंदोलन प्रत्येक जन साथ श्रमिक आयो बा माई बाप कर लगे, ये आंदोलन प्रत्येक जन साथ श्रमिक माई बाप कर बेटा बेटी मन कर लगे। ये केवल आशा कर आंदोलन ना लगे, ये आशा कर आंदोलन ना लगे, ये अखम सा मजदूर कर ना लगे, ये 36 जनगोष्ठी का आंदोलन ना लगे। ये प्रत्येक जन आयो अबा माई बाप सा श्रमिक और बेटा बेटी जे मन आज बागान में बस्ती में आदिवासी भाई बहन मन आहाय और आने वाला जेटू पीढ़ी आवत है उखर आंदोलन। Thank you दादा, আরেকবার আমাদের সঙ্গে জড়িত হয়ে চটে এই হান্দের সঙ্গে রহে হান্দের অল আদিবাসী স্টুডেন্ট এসোসিয়েশন के সেন্ট্রাল কমিটি के প্রেসিডেন্ট গোবিন্দ হেমব্রম দাদা। আশা করি তোদেরকে এই ভিডিওটা ভাল লাগলে। যদি ভিডিওটা ভাল লাগলে শেয়ার করে দেবা, ভিডিওটা লাইক করে দেবা আর হান্দের চ্যানেল में যদি নতুন আয়া প্লিজ সাবস্ক্রাইব করে দেবা। এরকম হান্দের কমিউনিটি के আরো অন্য রকমের নলেজেবল ভিডিও যদি পাই তোরা খুঁজা প্লিজ সাবস্ক্রাইব করে দেবা হান্দের চ্যানেল লাগে। Thank you. Johar.